आइज हमरे पूजन बरस ये केर सामान्य काल केर 19वां एतवार के मनाथी। आइज केर सुसमाचार पाठ संत मत्ती केर लिखाल हेके अध्याय 14 वचन संख्या 22 से 33 तक। तुरथे इकर पाछे यीशु चेला मन के ये बात ऊपर जिगिड़ कर लाए कि वो मन डोंगा में चढ़ के उकर से आगे वो पखी चल जाओक। इतने भीतरे वो खुदे आदमी मन के विदा करबाएं। यीशु आदमी मन के विदा कर के एकले पहाड़ ऊपरे विनती करे के चढ़लाएं। सांझ होवल से वो वहाँ एकला हैं रहाएं। से तकले डोंगा किनारे से दूर जाई चुईक रहे। वो पानी लहरा से डगमगात रहे, कारण कि धुका वो मनक सोझे उल्टा मारत रहे। राती के करीब 2 बजे यीशु समुद्र ऊपरे हिटते हिटते चेला मन आरा आलाएं, जे कन वो मन समुद्र में यीशु के हिटेक देखलाएं। से कान वो मन मोरो घबराई गेलाएं और ई कही के चिल्लालाएं, ई कोनो भूत है के। डर के मारे चिल्लाई उठलाएं। यीशु तुरंत वो मन के कहलाएं, ढीढ़ धरा मोहे है को ना डरावा। पतरस जवाब देलाक, हे प्रभु, अगर रौरे हैं कि तो मोके पानी ऊपरे राउठिन आवे कहू। यीशु कहलाएं, आई जा। पतरस डोंगा से उतरलक और पानी ऊपरे हिटते हिटते यीशु आरा जायक लगलक, मगर वो मुरुख जोर धुका देख के डराई गेलक और जे खान डूबेक लगलक तो चिल्लाई उठला, हे प्रभु मोके बचाऊ। यीशु तुरथे हाथ लंबाई के उके धरलाई और कहलाई, हे कम विश्वासी, तो के का लगिन संदेह होलाक। वो मन डोंगा में चढ़लाई और धुका हो अस्थिर होलाक। जे मन डोंगा में रहाई से मन ई कही के यीशु केर गोड़ तरे गिरलाई, सचमुच रावरे ईश्वर केर बेटा है कि। आइज केर सुसमाचार पाठ केर मुख्य विषय है के हमरे मन के अपन कमजोर और कमती विश्वास से बगरा और गहरा विश्वास बटे आगे बढ़े जरूरी है, जकर से हमरे के जीवन के आंधी दुका के विरुद्ध बेस लेके लड़े ले ताकत मिलोक। छोटका रूप में कहा बोले, आज के संदेश के कमजोर और कमती विश्वास से बगरा और गहरा विश्वास बटे जाएगा। कृष्ण में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में हमरे मन सुनली कि जे खान यीशु के चेला मान डोंगा में समुद्र पार करत रहाई, से खान धुका उठलाक और वो मन के डोंगा धुका के चलते डगमगाई जात रहे। धुका सोझे उमन के उल्टा मरात रहे। से बेरा उमन के कमजोर विश्वास के परीक्षा होलाक और वो मन सोचलाएं कि हमरे मन डूब के मोर जाब। वहे नियर हमर कमजोर विश्वास के परीक्षा सब खन होते रहेला। हमर कमजोर विश्वास के विरुद्ध धोखा सब खन मारेल। विश्वास में उतार और चढ़ाव, घटती और बढ़ती आहे। हमर दुनिया गोटे एक समुद्र है के और हमार जीवन गोटे एक डोंगा है के। हमरे मन हमार जीवन रूपी डोंगा में जेखन दुनिया में यात्रा करा थी, से कन अचानक अनेक प्रकार के धोखा हमार विरुद्ध में बाहेल। और ई दुखा के चलते हमार विश्वास डगमगाई जायल, जे लेखे चेला मन केर डोंगा धोखा के चलते डगमगात रहे। तो मुख्य संदेश यह है कि हमार जीवन के परीक्षा ऊपरे अगर हमरे के लड़े के लगिन ताकत दरकार है, होले हमरे के कमती विश्वास से बगरा विश्वास बटे, हल्का विश्वास से गहरा विश्वास बटे और खाली धर्म के नियम मन के पूरा करे से समर्पित विश्वास बटे आगे बढ़े का है। काहे के जीवन के आंधी दुका। आज के सुसमाचार पाठ से हमरे मन पांच रकम केर दुखा केर बारे जाने परा थी। पहला दुखा है के पाप केर परीक्षा, दूसरा दुखा है के विश्वास केर परीक्षा, तीसरा दुखा है के ईश्वर केर बारे संदेह करे वो अहाई के न खाए वो परीक्षा, चौथा है के जीवन के दुख विपरीत केर दुखा, पांचवा है के मूर्खे डरायक और भय करेक और अकबकायक केर धोखा और छठवां है के बुराई केर शक्ति, जे दुनिया में जोर शोर से काम करा थे, वो शक्ति केर सामने हमार विश्वास डगमगायक, ये भी गोटे दुखा है। के रवरे मन के जाने को उचित है कि यीशु केर परिया में यहूदी मन विश्वास करत रहाई कि समुद्र में धोखा चाहे तूफान होवेल शैतान के चलते। शैतान जेखान बिगड़ जायल, हमार से जब बिगड़ जायल, से खान समुद्र के पानी के जोर से हिलाई देवेल, से खान धोखा चाहे तूफान उठेल और वो मन सोचत रहे कि सब आंधी धोखा शैतान के खराब शक्ति से होवत रहे। आजकल विज्ञान आवे के चलते हमरे मन उसन विश्वास नहीं करिल, होले भी आज भी ये बात सच है कि दुनिया में शैतानी शक्ति जोर शोर से काम करा थे और वो खराब शक्ति बटे, वो खराब काम बटे हमार मन भी और हमार दिल भी झुकेल और सब खान हमरे वो दुनिया के शैतानी शक्ति बटे घिंचाई जाती। तो पहला धोखा है कि पाप के धोखा। हमरे मन जानिल की आदन बारी में जे खन आदम हेवा, शैतान हेवा के मना करल फल के खाएक कहलक। वो फल खाएक बहुत मुरुक इच्छा लगलक, के मुरुक लोभालक मना करल फल। वह लेके पाप बहुत लोभायल हमरे मन के और मना करल काम के करतों करतों लेके लगेल और करेक मन करेल और बहुत बेर हमरे मन के जे पाप के हमरे मन और कहियो नहीं करब सोच रही और वो पाप के हमरे मन एक बेर छोड़ रही, चाहे कोनो खराब आदत के एक बेर छोड़ रही, वह खराब आदत बटे और वह पाप बटे फिर से बेर बेर ढुके लगिन हमार परीक्षा होवेल, हमार मन झुकेल। दूसरा परीक्षा है कि विश्वास के परीक्षा। हमार जीवन में ईश्वर के उपस्थिति के नहीं देखे और ईश्वर के ऊपरे आसरा भरोसा नहीं करके अपन है सवांग शक्ति ऊपरे पूरा आसरा भरोसा करे, चाहे पैसा और धन संपत्ति ऊपरे पूरा आसरा भरोसा करे। यह है कि हमार जीवन के परीक्षा। तीसरा परीक्षा है कि संदेह और डर। संदेह ये है कि शंका जेके कहिला, चाहे डाउट इंग्लिश में। संदेह ये है कि ईश्वर आहाई कि न खाई, ईश्वर हमरे के देखा था कि नहीं देखा था, हमर बिनती के सुना था कि नहीं सुना था। और डर ये है के जीवन के अनेक ठो विपत्ति मन के देख के हमरे मन के का होई, का नहीं होई कह के डर लगे और हमर मन, हमर जीव मुरखे घबराई जाएगा। और चौथा चौथा दुखा है के शैतानी शक्ति। हमार दुनिया में शैतानी शक्ति जोर शोर से काम करात है। घुसखोरी, अन्याय, अत्याचार, व्यभिचार और निशाबाजी और मानव अधिकार के उल्लंघन और धरती के संपत्ति के लूट पाट, ये सब के हमरे देखिल कान हमरे मन के भी ओहे में ढुके लगिन मुरुक इच्छा होयल और एक एक बेर हमरे मन ओहे में फंस जाइल। ई अनेक ठो परीक्षा के बीच में यीशु के आवाज हमरे मन सुने नहीं पारिल। यीशु जे लेखे चेला मन के कहलाइन, "आई जा, आवा," उकर आवाज के हमरे मन नहीं सुनिल। और एक ठो नमूना अगर देबो, आइज हमरे फंस जाही कोरोना महामारी में। हमरे मन ये कोरोना महामारी, कोरोना वायरस के मुरखे डरा थी और हमरे डरा थी कहो मोखो वो कोरोना वायरस ना धरोक और ये कोरोना महामारी और ये लॉकडाउन कहिया ख़त्म होई, कितना दिन लगी। जे हमरे मन देखा थी कि ये घटे के बदले कोरोना वायरस के केस मन दिनों दिन हमारे देश में बढ़ा थे। जैसन कोरोना के केस बढ़ा थे, हमार चिंता हो बढ़ा थे, हमार डर हो बढ़ा थे, हमार अंधार हो बढ़ा थे, हमार अनिश्चित दिन बढ़ा थे। तब हमरे मन के ईसन डर बेरा प्रभु के हंकाए का है, "हे प्रभु, मोके बचाओ। हे प्रभु, ये डर और अकबकी से मोके उद्धार करू।" जे लेके यीशु चेला मन के हाथ बढ़ाई के धरलाएं और कहलाएं, "धीर धरा, मोहे है को, ना डरावा।" ओहे लेके आइज भी हमरे के हाथ, हमर हाथ के धैर के हमरे मन के कहेन, "ना डरावा, मोय है को, मोय तोहर साथ में आओ और मोय तोहर संगे कोरोना वायरस के लड़ात हो।" होले हमरा हमरे विश्वास करा थी कि आज के पाठ में हमरे मन सुनली कि चेला मन जे कन डोंगा उ मन के डगमगाई गेलक, उ मन के विश्वास भी डगमगाई गेलक। जब भी ये सब पानी ऊपर हिट के उमन आरा आवत रहाई, उमन सोचलाई कि ई भूत है के। उमन प्रभु के नी चिन्हलाई और जे कन पतरास यीशु के देखलाक, वो कहला, "हे प्रभु, अगर रौरे हैं हे की होले मोके पानी ऊपरे राउर ठिन आवेक देऊ।" पतरस भी पूरा विश्वास नहीं करला। वो कहला, "अगर रौरे है की।" वो भी तनिक डाउट करलक, संदेह करलक। वह लेके हमरे मन भी अगर मगर केर बात कहा थी विश्वास में हो। अगर ईश्वर आहाय, अगर वो हमार विनती के सुनबाएं, अगर हमरे के संभराई के रखबाएं, अगर हमार देखभाल करबाएं, अगर हमरे के बचाबाएं, ये अगर और मगर के बात के छोड़ के हमरे मन के पूरा समर्पित विश्वास बटे आगे बढ़े आहे और हमार जीवन के प्रभु के हाथ में सौंप देवे का है। प्रभु, लेव मोर जीवन के और मोर से गे करे खो जाती से कैर लेव। जे कन पतरास दुखा के शक्ति के देखलाक, से कान यीशु के महाशक्ति के भुलाई गेलाक। दुखा के देखलाक कान डाहरे वो सोचला कि डूब के मर जाबो और यीशु के भुलाई गेलाक। थे कान यीशु वो के डांटलाई, "हे कम विश्वासी, तो के का लगे संदेह होलाक?" हम होले के हमार विश्वास भी अनेक बेर धुकुर चुकुर होवेला। हमार विश्वास छला ऊपरे रहेला। और हमरे मन के अगर हमार विश्वास के ठंडापन और विश्वास के कमजोरी के पार करके और ईश्वर के संदेह करे, ईश्वर के शंका करे, डाउट करे, ये हमार लाचारी के पार करके अगर समर्पित विश्वास बटे आगे बढ़े आहे होले, हमरे मन के खाली धर्म के दस्तूर ऊपरे निर्भर चाहे डिपेंड नहीं करे चाहिए। अनेक बेर हमार विश्वास छला ऊपरे रहेला, खाली कितना टू दस्तूर और रीति रिवाज के पूरा करे, गिरजा जाए रूटीन अनुसार, बत्ती जलाए, क्रूस चिन्ह बनाए, कंठस्थ बिनती मन के जल्दी जल्दी रटेक, पर्व त्योहार मन के मनाएक, जय यीशु करेक, इतने ऊपरे हमार विश्वास सीमित रहेला। मगर प्रभु आज हमरे मन के निमंत्रण देवाताई, ये सीमित विश्वास के, ये कमजोर विश्वास के, ये हल्का विश्वास के पार करके गहरा विश्वास और दृढ़ विश्वास बटे जाएक लगिन। सेकर से हमरे के का करे का है? हमरे के हमार प्रभु परमेश्वर के जीवन के एकमात्र प्रभु और मालिक माइन के अपन पूरा जीवन के, गोटा जीवन के ओकर हाथ में समर्पण करे का है, समर्पित करे का है और ओकर देखभाल में अपने के सौंप देवे का है। प्रभु हमरे के जहाँ ले जे खोजेन तहाँ ले जोक, ले जेक ले के हमरे मन अनुमति देवील की हमरे के वो कभी कभी विपैत में ले जे खोजेन, जैसन कि अखान कोरोना महामारी के विपैत में वो हमरे के ले गात हैं, कारण कि इकर से हमर विश्वास के वो परीक्षा करे खोजात हैं। सेकर से प्रभु हमरे मन के जे हालत के देवे खोजेन, वो हालत के दूर करे के लगिन हमरे मूर्ख मेहनत करब, सब रकम के इलाज, सब रकम के उपाय मन के करब, मगर जब ये हालत नहीं सुधरी, आखिरी में हमरे के समर्पण करके, जे लेके एक चोर पुलिस जे खन के एकदम संगे एकदम हाथ से धैर्य देवेल, से खान भागे के नहीं पारेल खान पुलिस के सामने सरेंडर करेल, वह लेके हमरे के भी परमेश्वर के सामने अपन जीवन के समर्पण करके कहे कहे, सचमुच रौरे ईश्वर के बेटा है कि, सचमुच रौरे मोर जीवन के मालिक है कि, सचमुच रौरे मोर आसरा और भरोसा है कि, सचमुच रौरे मोर जीवन के चलैया है कि। सेकर से हमार डर के और चिंता के उके सौंप देवे का है और कहे का, हे प्रभु, मोर ये डर और चिंता के जीवन के ग्रहण करू। बिनती। हे प्रभु यीशु, रौरे है कि मोर जीवन के चलैया और मालिक, मोर जे है के, मोर टिन जे है से सोप के रौरे के चढ़ात हूँ। मोके जहाँ ले जे खोजिल तहाँ ले चलू। मोय अपने के रौरे के हाथ में समर्पण करात हूँ। आमेन।